बाई रो पावणो चंवरी में ज्यूं उठिया ना, बाई रो पावणो चंवरी में फेरा खार उठ नीचे उतरिया, चंवरी में उतरे जणे कांई वे? चंवरी में ज्यूं बाई बैठी वे, पावणो आगे अर बाई लारे, बाई ज्यूं चंवरी में घरूं बारे निकली आपरे पापा रा घरूं, अर के बाई जोरूं रोयो। ए रोणो ही पड़े, संस्कृति को नियम है, बाई चंवरी में उठते ही पहलो पोत रोया करे। अब रोवे कंड के नहीं, मने ध्यान कोनी। पण एकर जरूर रोवे, बा मिस कॉल करे जोरूं। बा बाई जोरूं रोई, बा बाई रोई जो धके बो कुण बेतो? तलवार खाक में बिने थे कांई कहो? हैं? तो बीं तो मैं ही कहूं, थे कांई कहो? थे कीं दूजो कहता बोला, मैं तो कहूं बंदड़ो, थे कांई कहो? थे कहो बींद। बा बाई रोई जणे वो बींद ही तलवार हाथ में, रूमाल मुंडा माथे। लारे बाई ने रोवती ने देखी, वो बींद ही जोरूं, बींद ही रोयो। वो बींद रे हाथे चालतो बीने कांई केवे, एक स्टेपनी वे बींद रे हाथे। पड़कन, पड़कन। वो पड़कन के बींद ने, अरे तू क्यों रोवे? वो बींद के, आ क्यों रोवे? बोले, आ तो चंवरी में उतरी। वो बींद के, मैं कांई टावर माथे उतरी हो? चंवरी तो म्हारे ही बजे है। ही जाओ। थे कठे उतरिया हो? अच्छा, पोता ने घरे छोड़ रहा हो? छोड़ियो। घर बतार पाछा आजियो ना। मैं तो पोता रा बारणे में दादो ही हिरगो है। अबे साहब वो डोकरो रवाना वियो, बुढ़ापा रो प्रेम। जाय डोकरी ने कियो, हूँ जाऊँ लालगढ़ ठाकुर जी रे जागण। बोले, जाओ। अरे जाऊँ, पण रात रा सी घणो पड़े, मने कीं ओढ़बा ने। साहब डोकरी रो डोकरा माथे जीव तो, अरे पूछो मत, बुढ़ापा में कांई जीव है। थारे कांई लाऊं, कंवळो कंवळो थोड़ो हलवो बणाऊं, थारे दो पतली पतली पूड़ियां, जिने फराउटा किया करे, फराउटा बणाऊं। बुढ़ापा में प्रेम हो। अरे डोकरी के डोकरा ने, लो थारे वास्ते कामड़ो दूं, कामड़ो। यार पुराने टाइम में कामड़ो मारवाड़ में जायल खियाणा को फेमस घणो। जायल को कामड़ो होतो ना, जायल को बहुत मोटो कामड़ो होतो, जको बूढ़िया लोग मुकलावा में देता, राती कोरा को कामड़ो होतो। अर जिकी रेट होती बिन टाइम 1000 रुपया कामड़ा की। डोकरी दीदी डोकरा ने कामड़ो मुकलावा की सिलाणी, लियो ओ कामड़ो ले जाओ, अब जाओ थे जागण में। साहब जागण में भीड़ो घणो, यार भीड़ो इतो खतरनाक, पूछो मती। डोकरा नंबर आयो ठेठ बा लारे पिकअप पड़ी जठे। डोकरो कियो रे भीड़ घणी, भजन ठावा कड़ा गावे। डोकरो भजनी घणो, बहुत शौकीन हो डोकरा ने। डोकरो जाय जागण में, यार पिकअप ने जगह मिली, यार कामड़ा ने हेठे बिछायो, मन में विचार करियो, अबार ओढ़ां तो भूंडा लागां, सुबह ओढ़ां 3 एक बजे, सर्दी लागी बिन टाइम। डोकरो कामड़ा ने बिछायो, यार माथे आराम में बैठ गया। 1 घंटो जागण हुणी, 2 घंटा हुणी, भजन में अता मोहित होगा, 1:30 बजगी, 2 बजगी, यार सजनो रात कणे निकली, पतो ही नी चाल्यो। यार ज्यूं जगह खाली वी, यार डोकरो आनंद में इतो मोहित वेगो, इतो आनंद में मोहित वेगो, ज्यूं जगह खाली वी डोकरो हरकतो हरकतो स्टेज के हारे आ गयो और कामड़ो रह गयो पिकअप कने। साहब, 2-2:30 बजे कोई तानसेन खायोड़ो। बण गयो और कामड़ो पड़ियो, विचार करियो रे कामड़ो, ले कामड़ा ने, ले कामड़ो ढळ गयो। बाबा ने लागो 3 बजे सर्दी, बाबो कह्यो कामड़ो ओढ़ न्या, ऊंचा वे परा हेठू कामड़ो खांचो, दरी हाथ में आई। बाबो कह रे मारिया कड़ा, कामड़ो कठे? बोले आपका कमल तो 2 बजे ही फरार। अब नाकाबंदी में कामड़ो पकड़ीजे नी, क्यों कामड़ा रे 33 नंबर कोनी। डोकरो कह्यो मारिया कड़ा, अब डोकरी आपां ने घर में नी बड़न दे, क्यों? आपां तो मुगलावा की सैलानी कमा दी। 4 बजी, ओम जय जगदीश हरे, बाबो लिया मखाणा ने अबे जावे घरे। अबे बाबा रे जेब में मखाणा लियोड़ा रे बाबो भीत का ओटा लेतो लेतो जावे, हिया मरियोड़ी बकरी जावे जो। हैं? हाँ, गोन। अच्छा, बकरी ने गोन कहवे कांई? क्या बात है। अच्छा, वही गो वेंट गोन। हाँ। बाबो जाय परो ज्यां ही फाटक खोल मांय बड़्यो, डोकरी सुबह उठी। डोकरी उठी, कियो आई गया? बाबो के। ए मोंटू, बाबू, टेक your seat, है ना? कांई पूछो है? कांई बोले, गौशाला में पिया देवो? तो डोकरी के आई गया? बाबो के। जागण क्यान की? बाबो के मत पूछ। अरे डावड़ा वियो कांई, जागण क्यान की? बाबो के और कीं पूछ ले, और सब कुछ पूछ ले, पण जागण के बारे में मत पूछ। अरे तो वियो कांई, कोई प्लास्टिक रो छारो कप ढक दियो माथे, कोई बीड़ी चेप दी, कांई वियो थाके बताओ ना जागण क्यान की? बाबो के कांई रात का जागण में लोगां रा कामड़िया गम्या, कांई लोगां रा कामड़िया गम्या, कांई लोगां रा कामड़िया गम्या, कियो आपाळो, कियो पेलम पोत। ओपनिंग अपाळा हूं वी, बाकी लोग राते कमळ घणा ही कमाया। कियो कता? कियो 1500, 1800। अब इयां कह दे एक ही कमाया तो बोले मरगा। ये बुढ़ापे की बात है। बूढ़ो आदमी मूंडा में बीड़ी लियोड़ी घूमने जावे गांव रे बारला पाड़े। अरे गांव रे बारला पाड़ जावे तो जीमणा हाथ में तो स्कूल एन डावा हाथ में शमशान। ई हाथ में तो स्कूल, ई हाथ में शमशान। बाबो बीड़ी पियो जो बीड़ी में खांसी हालगी। अन स्कूल की छुट्टी वी, स्कूल टाबर कियो बासा, ही जाओ? बोले घूमने। अबे ही जाओ? बोले घरे। वो स्कूल टाबर के, अबे ठेठ आयोड़ा घरे क्यों जाओ? अबे तो ठेठ हामो मोर्चो, फाटक खोलो, महीने हूँ जाऊँ, घरूं बळी तो लियो हूँ। बीड़ी माळू जो तो नितरियो, दिन दो ही कटे था। बच्चां रो दिमाग बहुत तेज व्या करे। आ कोई माट साहब स्कूल में, माट साहब आज जागरण में चल्या गया, रात का पूरी रात माट साहब जागरण सुणी, दिन का गया स्कूल में, स्कूल में माट साहब ने आवे, माट साहब ने आवे, माट साहब टेबल माथे नींद लेवे। छोरा कियो, माट साहब आपको गवर्नमेंट नींद की तनख्वाह नहीं देती है? पढ़ाओ, पढ़ाओ। माट साहब कह रो, मारिया घणा, आज टाबरिया नींद कोनी लेण दे। एर को सवाल घाल दियो बोट पर, एका बाप दादा नहीं, नहीं आवे। बाकी तो नींद कोनी लेण दे। माट साहब खड़ा विया, एर बोट पर लिख दियो, बच्चों, लालगढ़ से जयपुर 124 किलोमीटर है, बताओ मेरी उम्र कितनी है? छोरा दिमाग खराब हो गयो। लालगढ़ हूं जयपुर 124 किलोमीटर है, बताओ मेरी उम्र कितनी है? छोरा कह रे, बात यूं कीकर वी, कोई डिलीवरी सड़क माथे वी कांई? ओ सवाल न उम्र न किलोमीटर कोई मिले ही कोनी, कोई तुक ही नहीं है। कांई सूत्र लगावां, किसो कैलकुलेटर लेवां, किलोमीटर उम्र लेणो देणो कांई है? वो पूछे, थने आवे? थने आवे रे? थने? कानी कानी बच्चां ने पूछ्यो, अगले थने आवे? एक बच्चो खड़ो वियो, मारो मोंटवाल भाई, अबार 50 रुपया लेर आयो। बच्चो खड़ो वेर कियो, गुरुदेव, आप मारो नी जणे तो थारी उम्र बराबर मैं बता सकूं। बोले, कत्ती? बच्चो के, ठोको तो कोनी? बोले, नहीं। उम्र कितनी है? वो बच्चो के, थारी उम्र बराबर 40 साल। माट साहब माथो कुचरण लाग गया, रे, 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 जरूर आधार कार्ड देख लियो या मारी फेसबुक री चैटिंग देख ली। वो के, कीं नी देख्यो साहब, थांकी सोगन, ने तो आधार कार्ड देख्यो, ने फेसबुक आईडी देखी। जणे कियो सूत्र लगायो, किलोमीटर और उम्र बराबर कियां बताई, बता, कांई बात वी? किसो सूत्र लगायो? बच्चो के, साहब, सूत्र लगायो कोई पितर को तो। बोले, साहब, मारे गांव में गोपाल नाम को बच्चो है, बीकी उम्र है 20 साल, वो है माथा हूं आधो करेक, थे हो पूरा करेक, 20 इंटू 2 बराबर 40 साल। कियो रे वाह रे शेर वाह। कियो माट साहब, 8 महीना विया घरे बैठो बैठो कुरकुरा खाऊं, तो ही माइंड कोनी चाले के? ये बच्चों का दिमाग है साहब, child mind is positive, 2035 PM Narendra Modi. ये 2035 में प्रधानमंत्री की कुर्सी पर बैठबा वाळा, ये कम नहीं है साहब, बहुत बड़ा भविष्य देश। पहलो दुखड़ो है दुनिया में गौ माता दुख पावे। हेलो, हाँ, ही जाओ, घर जाओ तो पाणी पीवणे। रात का करो, थे सर्दी मारो, पाणी पीवणे, झूठ बोलो। मराओ टाबर ने ही सर्दी में, यूं को गुल्फी खाऊं जावे। हाँ। पहलो दुखड़ो है दुनिया में गौ माता दुख पावे। अरे गौ रा जाया बाछड़ा ने लोग मेला में कटणी में ले जावे। आज गायों री दशा भूंडी है। पहली घर में गाय वेती, उण गाय रे आपां पूजा करता। गोपाष्टमी आती, उण दिन गाय री घर में पूजा होती। और माता बहना दीपावली दिन गोरधन घालता, अन वो गोरधन में गोबर केरो वेतो, हैं? गाय को गोरधन भी गाय को होतो। आज तो जकी नवी पढ़ी लिखी ए बींदणी आई है, अने ध्यान भी कोनी, what is Gordhan? Gordhan क्या है? ये क्या साला गोबर का ढिगला कर दिया घर के सामने, पता ही नहीं है इनको। ये हकीकत है, क्योंकि गोरधन स्कूल में कोनी आयोड़ो कठई। के पोटा रो ढिगलो वेर, माथे बाजरी को सींटो वेर, दियो जलावेर, दो काचरा रखे, दो बोलडी का बोर रखे, पछे बींके रुई को दीपक लगावे, बाट लगावे, पछे बींकी पूजा करे गोरधन की। इतो पड़पच कुण करे आजकल आली साहब? आज तो सीधा खाणो नी बणाणो, मूड वे जणे सीधा ऑनलाइन बर्गर पिज्जा ले आणा दो पीस। कुण बणावे खाणा? आज तो सब ऑनलाइन चलता है, मार्ग ढूंढे तो ही ऑनलाइन, खाणो बणावे तो ही ऑनलाइन। एक बाई ऑनलाइन सब्जी बणाणी कोनी आवे, मोबाइल में सर्च करे ऑनलाइन सब्जी बणाणी। कियो कांई बणाऊं जी? वो बोली, आज क्या बनाओगे? बोले, भिंडी फ्राई बनाऊं? बोले, हाँ। तुझे आती है? बोले, मैं बना लूंगी, कोशिश कर रही हूँ। अब फोन में तो भाई ऑर्डर दे दी ऑफिस हूँ, अब बाई कोशिश कर रही हूँ। मोबाइल में सर्च कर लिया गूगल पे भिंडी फ्राई, मोबाइल रख दियो रसोई में। अब मोबाइल में बोलता है, कुण बोले वो धके गूगल आळो, अब गैस चालू कीजिए, अब एक कढ़ाई लीजिए। अब कढ़ाई ले पछे भिंडी तगारे में बणाई। अब उस कढ़ाई में इच्छा अनुसार तेल डालिए, क्यों डूबन मरी? इच्छा अनुसार तेल कतो हो गया, दो टीपरी, तीन टीपरी। अब उसमें इच्छा अनुसार तेल डालिए, बोले डाल दिया। अब मोबाइल रखियोड़ो, अब इसमें भिंडी डाल के फ्राई। अब वो मोबाइल चला के फ्राई चला, सगड़क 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 बस सीमटो पे। अरे साहब, इतना करता मोबाइल में आई गयो एडवर्टाइज। अब ये एडवर्टाइज बिच आवे ना यूट्यूब में एडवर्टाइज, इमें एडवर्टाइज केरो आयो, एडवर्टाइज आई गयो साहब खेती बाड़ी को। अब भिंडी फ्राई तो भूल गई यार, मईने वो एडवर्टाइज आई गयो, रूंखड़ा में दो मुट्ठी मींगणी डालिए, बाई भूल गई, दो मींगणा लार भिंडा में टेक दिया। अब बणाणो तो भिंडी फ्राई, अर बणगा मींगण फ्राई। काला काला कट, यही तो मोबाइल पागल कर दिया इसने तो। पूरे संस्कार खत्म कर दिए अपने। मैं तो यही कहता हूं, बच्चों से मोबाइल छीन लो और ग्रंथ की किताबें दे दो, अपना भविष्य सुधर जाएगा, अपना संस्कार सुधर जाएगा। यही होना। ये हकीकत है बाबा जी, ताऊ जी, आ बात साची है, हाव साची है, घणा घणा कोनी आवे। अठे बैठा जका में 20% लोग ये इस चीज में सहमत है कि घणी जणिया ने, घणा जणा ने, मैं किरी कटाई नहीं करूं, बायां मन में होचेला म्हांकी बेइज्जती करे, ना, बेइज्जती नहीं कर रहा हूं, हकीकत बोल रहा हूं, क्योंकि म्हारी दिया रे हेठे अंधारो ही है। ये हकीकत है साहब, मैं बोल रहा हूं आपको। कई ने हाल रस्तो पतो नहीं है, वे गूगल माथे सर्च करे, यहाँ से यहाँ जाना। यार कई बूढ़ा बतावे ना, डोकरा ताऊ जी, अठूं थाने जो नागौर जाणो तो नहीं, जोधिया से उरे जाऊं, पछे गूगल में सर्च करी, गैल सभा 10 किलोमीटर को गोतो खार जाए। दे बडाणा ऊपरा नोनो पाछा कठूं जाए, सांडवा, सांडवा पाछा कतो आंटो खाई, कातर वेन, कातर ऊपर बा रोड पकड़ी, पछे और बीच कई खाडा आ गया, रोयो खाडा, जोधिया से सीधो जातो ना। लेकिन नहीं। आगे कोई एमकॉम करियोड़ी बच्ची, एमकॉम करियोड़ी, सिटी की बाई गांव लालगढ़ जैड़ा गांव में परणा दी। बात एमकॉम, एमकॉम तो पढ़ाई बहुत बड़ी है, एमकॉम, एमकॉम नाम लेवे तो क्या एमकॉम। हाँ तो साहब सुबह 9 बजे उठे, 10 बजे ब्रेकफास्ट करे। एक दिन बाद सासू कहे, बेटा बींदणी उठ गई? बोले, हाँ मम्मी जी, अभी उठी हूँ, जस्ट कोलगेट कर रही हूँ। कि ये कोलगेट करके बेटा एक काम करोगी? बोले, हाँ, मेरी भैंस को भंटा दे के आ जाओ ना। भंटो ही कहवे थांके, भैंस के कांई कहवे, वो तगारा में ले जावे। मेरी भैंस को भंटा दे के आ जाओगी? बोले, कहाँ पे? बोले, बाड़े में। अब आने कांई ठा बाड़ो वे तो पब्लिक पार्क देखियोड़ी। सिटी में पब्लिक पार्क ही वे, बाड़ा, what is बाड़ा? बाड़ा is park, Nehru park, public park. अब माथा माथे तगारो लियोड़ी ना गजबण भांटा ने चाली। गजबण भांटो ले चाली। गई बा गजबण भांटो देवा ने, धके भैंस तो धाप्योड़ी डोका हूं, फुल धाप्योड़ी। मुंडा में डोको घाल्योड़ी भैंस के, भैंस के बा भागो ले दन कांई वे। मुंडा में कांई आवे। एक करसो, इतो डोको भैंस के मुंडा में फंसोड़ो और बा मुंडा में झाग पड़े। वो तो गजबण भांटो लेर पाछी जाती। पाछी घर आई, सासू कह्यो, बेटा भंटो कोन दियो भैंस ने? बोले, मम्मी जी क्या भंटा दूं, अभी तो भैंस कोलगेट कर रही है। बात क्यों बुरश रगड़े तो झाग पड़े, क्यों हेर में बुरश रगड़े तो झाग पड़े, तो हेर देखी पाछी गावड़िया काम कर लियो, गड़बड़ पाछी आ गई। ये है संस्कारों का खात्मा। दूजो दुखड़ो है दुनिया में, लोग बेटी ने बेच धन खा, बूढ़ा ने परणावे, अर बूढ़ा रे गळा में बांधे हेवरा, घणा लोग हसावे, आवे नी आओ म्हारा कृष्ण कन्हैया थाने भगत बुलावे। चौथो दुखड़ो है दुनिया में, आ धरती माता दुख पावे। आ धरती माता कितो पाप बढ़ गयो है, कितो पाप बढ़ियो साहब। दिन प्रतिदिन आज एक अखबार वे ना, अखबार ने पूरा ने पाणी में भिजो, निचोवो। मैं आपसे वादा करता हूं, उसमें सिर्फ पाप के अलावा कुछ नहीं निकलेगा, सिर्फ पाप या खून। सबसे ज्यादा खून निकलेगा उस अखबार में, क्योंकि जहां जाओ हत्या, हिंसक, ये हादसा, अर कठे शोषण, कठे पता नहीं केड़ा केड़ा कांड कर दे लोग। भगवान कृष्ण उन समय पांडवां ने कह्यो, पांडवां कलजुग आसी भारी, थाने के गया किशन, के गया किशन मुरारी। पांडवां कलजुग आसी भारी, गोत से गाव पति से बेमुख नारी बणेला भिकियारी। अरे कन्या रो दान नर चौगणो लेवेला बे नरगां रा अधिकारी। अरे पांडवां कलजुग आसी भारी, थाने के गया किशन। बेटी रो दान चौगणो लेवेला, भगवान कृष्ण कियो। और आज लोग ले रिया है।